कि अरे सुनी ना सुना वो रे इहो हम इतना भरल समाज में कहानी गावे जाता नहीं। अगर एक कहानी के तू गलती काट देबो तो तारे के 10,000 1 रुपया इनाम दे। इहो किताबे के कहानी भाई भाव देखिए का कहते हैं। तो सुनिए श्रोता ज्ञानी छपरैया हुआ तो छपरैया को तनी ले जाओ ब्याजी कि माफ करे अरे हमरो नादानी। तो सुनिए श्रोता ज्ञानी बाउर बात तो अभी नीमन के पहचान बा गलती नहीं ना। आज पूरा अपना जिला के बदमाश सिलेंडर बोल देवलो नु तो एसपी डीएम के कोनो पावर रह जाई ना। सरकारों कहे कि काम कीजिए आप लोग रिजाइन मार कर अपने घर चले जाइए पेंशन का ठेका जिंदगी भर मत लीजिए। तो बाउर का बात तो अभी नीमन को के प्रमोशन बा गलती नहीं पहचान हां मारे देखत नहीं बिस्कुट खाता ले अच्छा जा तो खा दलो एबार तो कुतो शेयर ना खा ले समय छोड़ वाला गंदा नहीं बोले ना पाक से पाक ना। जितेंद्र लंगर कह के चल गई इन पकवे लपेट ऊंचा चलना सभे सोचे कि नीचा चले ना कोई हमरा बात पर ध्यान दे लो कि ऊंचा चलना सभे सोचे कि नीचा चले ना कोई जो सबसे नीचा चले वो सबसे ऊंचा हो। हम ग्रेजुएशन क के ब्यास भइल बानी इकरा खानी मैट्रिक सर्टिफिकेट के लगबा ना। इंग्लिश से जन हम लिखल बा इंग्लिश संस्कृत पढ़ावल जन निमन से जे तर लिखल बा ओ तरीका से पढ़ल ना जाए। ई खाली रोट के भोजपुरी में याद कर जे तर लिखल बा से कह दियला सुन माइक में बोल जाई बेहुदा से अलग तरह जानकारे बने। ढेर जना जानकार बेचे वाला बने वाला खैनी बेचत लो वो अपने नाम कोई कठा में लिखे ले अभिमन्यु के लइका परीक्षित चल गेल बाजार बनावे कि बाजार जा भाई कोनो दिक्कत नहीं के। अरे भगत अभिमन्यु के लइका परीक्षित के लइका जन्मे जय उ एक बेर वेद व्यास जी से पूछत रे कि आखिर बताई कि ये दुर्गा जी ये धरती पर ओइली कैसे उनकर पूजा कैसे होला। तो उहे वेद व्यास जी बताओ तारे कि ए जन्मे जय इहे न तू चाहत रह कि दुर्गा जी के पूजा काहे होला। तो हम तरह के बताओ तारे कि अरे दोनों के रोले हो अरे दुई गो लाला नवा ये भाई जी अरे ए भाई जी तो सुनी आगे के बयान नवा ए भाई जी
भरल रहे ए महाराज महाराज लेकिन उनका लोग के खानदान में एगो वारिस ना रहे जे ई राज के देख रेख करे वाला हमनी के बाद इके होई इहे मन में चिंता सतावता। अच्छा चाचा एगो विचार कइले बानी लो सबसे हमनी के दुख कब होला शादी विवाह हो जाला तो लइका फैका ना होला तो दुख होला। अरे भगवान इतना दिन भइल कोनो लइका ना भइल दुख होला न ओकरे ले दुख कब हो जा जब लइका हो के मर जाला तो दुख होला कि भगवान देबो कोइले ते ले रहले आ ओकरे ले दुख कब होला जब लइका सियान होके कुपातर हो जाला तो बाप माई कहेला कि अरे भगवान करल बढ़िया ई मरिए गो रही तो ठीक रह आ चिंता सतावत हवे रंभ करम के तो कहत लो काहे ना हो जंगल में तपस्या करे खातिर चली तपस्या कइला से सब कुछ हो जाला आ उहे रंभ करम जंगल में तपस्या करे खातिर चलत लो तूफानी भैया